संगवारी हो, एती बर मोर मुनगा आलू के सब्जी कंप्लीट हे। एती चावल चढ़ा दिया, पानी अभी गरम होथे ना। पानी गरम। अउ एती बर दे लाल भाजी भी बन गे हे। एती सुबह फल्ली भूंजे रहे, तेन रखा हे। दोपहर, शाम को भूंजे रहे जी। ये चावल धो के ले आए हवं। एती बर का हे, मिर्ची चटनी सुबह के, दाल बचे हे अभी तो, मामा अउ छोटा खा ली दाल ना। एती आहे दीक्षा, है ना दीक्षा? ये वाले पापड़ भी सुखाते छे, ये वाले ले दे मस्त निकाल दिए हैं। तीन ठो पर्रा में हे दे, एक नंबर बने हे ना दीक्षा? चार ठो हे। ये देखो पापड़ ला। अच्छा सुखाओगे? मस्त एकदम, इतना मोटा मोटा करे ना, मस्त पतला हो गया पन्नी। पतला हो गया अपन। रख दे रे, वो सुबह निकल जाए, सुखोबो। सही फटाका है क्या? हाँ। फूटा नहीं, ऐसे गोल गोल घुमा के। लइका मन वाले फटाका है ना का? एती बाहुबली फटाका लेके आए, देखा। फटाका ले हुआ रे, हाँ, नहीं ले हदरा। आना दीक्षा जराबे। अब कहाँ माचिस पाए तुमन? हाँ, इमे रखिया हो। देखा महू ला, इमे चलाना। अच्छा, जावा था। छोटा देखाबो करके चल दे। चलो तो फिर भात बन जाही, ओकर बाद फिर मैं आप मन से मिलता हूँ। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे मन ला। तो अभी सुबह के 9 बज गे हे, एती बर मैं चाय चढ़ा दिए हूँ, एती पानी रख लिए हूँ। आज बनाहूँ मैं केला के कोफ्ता, वो भी खट्टा वाले, मसाला वाले नहीं बनाऊँ, खट्टा वाले बनाहूँ। एती एला रखा है अउ एला मैं कहीं उबालहूँ। तो पहले चाय बना लेता हूँ, ओकर बाद फिर एला उबाल लेता हूँ। एती चाय म उबाल आ गे हे मोर, है ना? अउ एती केला ल मैं पानी में डाल दिया हूँ, एकर ढक्कन ला लगा दिया। तो संगवारी हो, एती बर मोर मसाला भुजात हवय कढ़ी के, एती बर पैना भर दिए हव मैं ह चावल ला, अउ एती बर बना लिए हव पकौड़ा ओखर। तो पहले तो मैं केला ल उबाल लिए हव, ओखर बाद एमा बेसन, प्याज ल कद्दूकस करके, अउ फिर धनिया, मिर्ची पाउडर, सब पाउडर, अउ नमक, हल्दी, अउ हल्का सा सोडा डाले हव, सॉफ्ट होही कहिके। तो ये देखा, फ्राई करके निकाले हव बॉल बना के, है ना। अउ एती बर मैं ह ले लिए हव, ये जो बनाए रहे ना, साने रहे, वो वाले वाय। अउ एमा थोड़ा बेसन डालहूँ, एला घोल बनाहूँ, काहे के गाढ़ा होही करके। अउ एती प्याज लहसुन के पेस्ट, नहीं, प्याज लहसुन के पेस्ट तो डाल चुके हैं। ये दही, एहू ला पीस लिए हवं मैं ह। हाँ, तो चलो सब ला फिर अच्छा से एला भून लेथव मसाला ला मैं ह। तो चलो बेसन डाल के घोल भी बना लेथव जल्दी से। तो संगवारी, अभी शाम का 6:30 हो गए हे, एती बर मैं पैना भर दिए हव चावल, एती कढ़ैया चढ़ा दिए हव, मेथी, धनिया, मिर्ची काट लिए हव, एती गोभी आलू के सब्जी बनाहूँ। अउ सुबह के भी बचे हुए दाल हे, चावल बचे, तो मामा आज नहीं खाए ना, तो अउ सब्जी भी बचे हे दे। तो चलो फिर सब्जी बनाथन गोभी आलू के। चावल कम बनाथन छोटे डेचकी में, ज्यादा नहीं बनाथन। अदो टेटका खेलत हे, एला देखत हस कैसे जाए? कहाँ बेटा टेटका? हैं? बता दे बेटा, टेटका। ओ, अदो टेटका हे। टेटका। टेटका कहाँ हे? हैं? टेटका। हैं? टेटका, टेटका। बाय, बाय। हाँ, अब खोजी। हाँ। टेटका, वो तो भागत हो दे, वो तो भाग गए, टेटका देखो दे। ओदे, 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 ओदे। आगे श्रेया अउ बाबू। श्रेया, शौर्य, दीक्षा, दीक्षा, दक्ष, अउ तोरो? हाँ? दिव्या। श्रेया बात बता। दादा से है ना? दी अउ दीक्षा, दिव्या अउ दक्ष। अरे अपन बिस्किट ला छोड़ दी तो श्रेया अपन में खा लेती। ओकर पेट भरे ना अभी। तो संगवारी हो, एती बर मोर भात बन गे, सब्जी ये दे अभी भुंजावत हे, तो पानी डालहूँ, भुंजा लूँ थोकन अच्छा से, और धनिया पत्ती भी डालहूँ, पानी डाल के फिर धनिया पत्ती डालहूँ। अभी सुबह के 10 बजे हे, एती बर दाल बन गे हे। एती टमाटर के फतका बनाहूँ, मेथी, प्याज, टमाटर, मिर्ची सब कटा गे हे, पैना भर दे हँव। तो तेल गरम होथे तो मैं पहले ये पापड़ ला फ्राई करके देखहूँ, है ना, ओकर बाद फिर फोरन वोरन डाल के फिर सब्जी ला बनाहूँ, है ना। तो अभी तेल गरम होथे, अच्छा से गरम हो जाए ना, तो फिर पापड़ ला डालहूँ। झारा। तो संगवारी हो, अभी शाम के 4:30 हो गए हवय अउ मैं ह एती बर मैगी बनात हवं। तो बस आना है, दिखात हवं। ऐसी ग्रेवी वाले पसंद हे तुंहर मामा, तो मैं ऐसी बनात हवं, सूखा वाले नहीं बनाऊँ, सूखा वाले नहीं खाऊँ, मोला सूखा वाले भी अच्छा लगथे। बन गे मैगी, अब चलो खाते हैं। चल खड़े हो जा, लेना खड़े हो। Boom, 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 boom. दादी, दादी, सीताराम, सीताराम, सीताराम। तो संगवारी हो, एती बर फिर से खाना पीना स्टार्ट हो गए हे। मैं आज बनात हूँ आलू के भुंजिया, मोर ऑल टाइम फेवरेट भुंजिया बस बनाहूँ और कुछ नहीं बनाऊँ मैं। काबर कि सुबह के दाल रखा है ना, एकर लिए भुंजिया बस बनात हूँ। एती बर चावल अभी पैना फोड़े डबकने वाला है।